हमारा मतिन देवर रहल भौजैया के देखले तो भौजैया से कलेज का ए भौजाई तो लागता कि कतो बिजली गिरी हो। कहाँ पे गिरी? देवरवा कहत बा तो यह कलेज कि डब्बा ला लिपस्टिक ले लू ओठ पे लगाई। डब्बा ला लिपस्टिक ले लू ओठ पे लगाई। मरकहवा काजली हूँ आँख में सटाई। अखिया मारू भौजाई, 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 अखिया मारू भौजाई। डहारिया में कमरा हिलाई। अरे लइका तो लइका देहलू बुढ़वन के मुआई। चललू डहारिया में कमरा हिलाई। लइका तो लइका देहलू बुढ़वन के मुँह। अरे हम के लागेला देहलू बुढ़वन के मोबाइल। हम का लागे देहलू बुढ़वन के मोबाइल। अखिया मारू भौजाई, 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 अखिया मारू भौजाई। तोहर चाल है ये भौजाई कि लागता कि लइका तो लइका लेके बूढ़वा बेचारे परेशान हो जाए हमरे चचा बाप लोग। अरे बीच बाजारिया में खालू खो मलाई। कि आज दलाल नहीं रहुआ तो है कितना समझाई। अरे बीचा बाजारिया में खालू खो मलाई। आज दलाल नहीं रहुआ तो है कितना समझाई। अरे अरे अमित यादव से कैलू बेवफाई, अमित यादव से कैलू